जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन संग प्रकाश। खबर 36 म प्रदेश के खबर के बात करबो। बेमेतरा म बिना पंचायत के प्रस्ताव अउ अनापत्ति लिए सीलिंग पट्टा बांट दिए जाए के खबर आगू आए हे। ग्रामीण मन अधिकारी मन ऊपर पैसा लेके पट्टा बांटे अउ एके परिवार के कई लोगन के नाम म जमीन के पट्टा देहे के आरोप लगावत हे। दरअसल पूरा मामला बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के ग्राम पंचायत देवरा के हे, जिहां 174 एकड़ सीलिंग जमीन ला भूमिहीन किसान म बांटे जाना रहिस। फेर अधिकारी मन मिलीभगत करके बिना ग्रामीण मन ला सूचना दिए गुपचुप तरीका ले मनचाहा लोगन ला बांट दिए हे। जमीन के पट्टा बनाए म नियम ला ताक म रख के एक ही परिवार के कई लोगन ला जमीन के पट्टा जारी करे गए हे, जबकि नियम के मानन त भूमिहीन किसान अउ परिवार के एक आदमी ला ही पट्टा प्राप्तता हे, जेला लेके ग्रामीण मन म भारी आक्रोश हे अउ पट्टा निरस्त करे के मांग तको करे हे। ग्रामीण मन के आरोप हे कि सीलिंग जमीन के पट्टा बनाए से पहिली ग्रामीण ल कोनो प्रकार के सूचना नइ दिए गए हे, न ही उंखर ले कोनो आवेदन मंगाए गइस। ग्राम पंचायत देवरा के पूर्व सरपंच अउ वर्तमान सरपंच तको सीलिंग जमीन ल लेके कोनो प्रकार के प्रस्ताव करे ल इनकार करत हे। जब गांव में फार्म भराया था तो हमको जानकारी नहीं है, और गांव वाले बोलते हैं हमको जानकारी नहीं है, फार्म भरा है तो, और लोग बोलते हैं सबको जानकारी है, टहलू भी बोलते हैं हमको जानकारी है, और सूची में बस्ती का जानकारी है, और मतलब उसमें गांव वाले बोलत हैं हम लोग कोई जानकारी नहीं है, फार्म भरा है तो हम लोग कोई ये नहीं है। तेकर सेती ये जौन सीलिंग जमीन बंटना चाहत हे, तेना निरस्त हो जाए, ऐसे के गांव वाला मन के कहना है। आप जो पंचायत होला एनओसी जारी करे तो नहीं करे हो? हमन नहीं करे हन। तो जारी नहीं करे हो? हाँ, हाँ। फिर बिना एनओसी कैसे बांट दे बोला? अब बोला वो मन जानही सर, हमन ला तो जानकारी आए रहिस हे, तो मतलब हमन ह बोलेन बंटना चाही गांव भर ला, नहीं तो हमन नहीं देन एनओसी। तो गांव वाला मन हमर से दिन हे, गांव भर ला बंटही त तो देबो, अउ नहीं बंटही त हमन नहीं देवन, ऐसे कहिके। एक ही परिवार में चार चार पाँच पाँच झन के मतलब नाम करके ओमन अपन लिस्ट बनाए हे, वो लिस्ट के आधार में ओमन बांटना चाहत हे, ये गलत हे। पूरा पंचायत ला बंटना चाहिए फिर चारों गांव ले। मैं पूर्व, मोर पत्नी सरपंच रही तब नहीं करे मैं प्रस्ताव एकर बारे में। विभाग ह एक बार 182 लोगन के सूची भेजे रहिस, जेला आम सभा म आपत्ति आए म निरस्त करे गए रहिस। उहें, पूरा मामला म ग्रामीण मन के शिकायत म स्थानीय विधायक गुरुदयाल सिंह बंजारे ह संज्ञान लेत हुए बेमेतरा कलेक्टर ल जांच कर दोषी मन ऊपर कार्रवाई करे बर कहिस। ग्राम बेवरा से कुछ ग्रामीण आए थे, जिन्होंने सीलिंग भूमि से संबंधित पट्टा वितरण के मामले को लेकर शिकायत की है, जिसको संज्ञान में लेते हुए मैंने जिला कलेक्टर को जांच के निर्देश दिए हैं। सर, ये भी आरोप लग गया है कि जिस लोगों को मिलना चाहिए पात्र को, उनको नहीं मिला गया, गलत आवंटन कर दिया गया है। अब ये जांच का विषय है, जिला कलेक्टर जांच करेंगे। कार्रवाई होगी सर इस पे? बिल्कुल कार्रवाई होगी, दोषी के ऊपर कार्रवाई होगी। नहीं, किसी के साथ अन्याय नहीं होगा, गरीबों के साथ जरूर न्याय होगा, इसलिए जांच करवाया जा रहा है। बहरहाल, ये सबो मामला हर प्रशासनिक भ्रष्टाचार के पोल खोल के रख दिए हे कि अधिकारी कोन तरह नियम ल ताक म रख के भ्रष्टाचार म लिप्त हो जाथे। अब देखे वाला बात होही के गलत तरीका ले जमीन बांटने वाला ऊपर कार्रवाई कब होथे या जिला म भ्रष्टाचारी मन के अइसे ही बोलबाला रही। बेमेतरा ले डिजिटल रिपोर्टर टुमेश कुमार जायसवाल के रिपोर्ट।